जोहार जब संगी बगरिन, गुचा नाम ओन्टा मैथ गही क्वेश्चन सॉल्व नन्दत है मला। क्वेश्चन एरा एक बार बचआ चलदन। एक पहिये का त्रिज्या 14 सेंटीमीटर में है, 10 चक्कर में पहिये कितने दूरी तय करेगी? ईद एसएससी सीएचएसएल नू मेंजकी चा संगी बगारो, 9 तारीख तीसरा महीना 2023 नू। गुचा सॉल्व नन्दत। ओरे नना। और इदिन एरा ओंगदर संगी बगारो, माखा बीरी रई है मला। एन्ने मेहनत नना एन निमन भी बादन। और एरा नम्है गने एन्दरा एन्दरा आलो रई से। ए सुमरी, ए सुमरी। जागोय के हंदरो नीन, इतरा रे। नीन इका मले। इसन मनाल। सुमरिन जगदन है मम्मी। कितना टाइम बजे? जुगाड़ी एन्ने नन्ना मनी एरा। एन्ने नरकी जुगाड़ी तब बचना मनी।